अरे हो, आप मन कैसे हवा? आशा करत हँव कि आप मन सब बहुत ही मस्त होइहा। त आप मन के स्वागत हे हमर न्यू ब्लॉग म। त आप मन ला मैं मोर दोस्त मन से मिलात हवँ, ओ सारा नोई जग बैठे हवय चुपचाप तीनों के तीनों। त देखा दोस्ती यारी के बीच म का का बात चलथे तेला आप मन ला मैं बतात हवँ हमन के ब्लॉग के थ्रू। मतलब मैं मिलात हवँ। कैसे यार दुर्गेश? कैसे यार? कैसे? सब बढ़िया? ए, सब बढ़िया। काय करत तुमन मेरे यार? अरे, वीडियो दिखात रहे। हाँ, तहूँ जानथस वीडियो बनाए? हाँ, जानत ये। फूटे चना के निकले नहीं। तब 5000 रुपया ला। जेब में रख ले यार। त संगवारी हो, आप मन ला मनोज के मैं एक ठो डायलॉग सुनात हँव। एक ठो हमन वीडियो बनाए रहे हवन ओही टाइम म, त ए का बोले रहिसे, "ज्यादा झन सोचा हो तारा सिंह।" गऊ क्या? बात के बात करा। त ज्यादा झन सोचा हो तारा सिंह। ए मनोज हे हमार। त हमन एती आए हवन थोड़ा घूमे फिरे बर। एदे हमर गांव के का कथे बाग बगीचा नो हे, एती नरवा साइड हे। एती हमन ना बरसात घन एती ज्यादा आथन, काबर कि एती थोड़ा मछली वछली ज्यादा चढ़थे, जाली वाली लगाए रथन त। खोपसी ज्यादा उतरथे वो। अउ पूरा एकदम मतलब खोपसी खोपसी कहत हवँ, मस्त बड़े बड़े। संगवारी हो। हाँ, सवाल। अरे, अरे, त भैंसी चराए हवस? भैंसी नहीं, वो हमर पारा के मिनसे त कहथे का भैंसी न देखे का के। ये इतना चोराए हे, सोझे मोबाइल पकड़े ना तल गचका देथे, कम पता नहीं पात। चार ठो मोबाइल चोरी हो गए, नहीं का? हाँ, सही कहथे लइका हा। और कौन चोराया था? ए दे, ये होही मोर ख्याल से। कौन मा है? त? यादव कभी गलत काम नहीं करेंगे था। त? यादव कभी झूठ नहीं बोलता। त संत राम बहुत खराब आदमी। सीरियस हो गए लइका हा। त एकदम शांत कैसे हस यार, का हो गए? प्यार तो गरीबी में होथे कुसु। हाँ। पैसा देखो तो बुकिंग में आथे। हीरा ला पखरा जानो, पखरा ला हीरा। हाँ, सही बात लेकिन। चलो सोना काछी गा। हाँ, हाँ। लेकिन ना सही कहिस यार, प्यार सही में गरीबी में होथे, पैसा देख के सही में बुकिंग में आथे। ओवर पिच। ओवर पिच मार देथे। Full toss. हर रात हो, सुन, सुन मनोज, ये आदमी आजकल वीडियो काम नहीं बनाते। इतना पूछ ना भाई। पापा मना करेगा वीडियो बनाए ला, जाने ना, ओकरे वीडियो नहीं बनाओ। दादा। मरबे। मरबे। त रोहित, तू डौकी ल बुकिंग में ले आए हा, ग्राहक आनेच वाला हे। हाँ दाई, अभी ग्राहक मन ला मत लाबे दाई, चढ़े चढ़े करथे दाई। तारा टुरा हो, तुमन कै बजे अइहा रे? वो जादू टुरा कहाँ हे रे? जादू? जादू तो लिफ्ट मांग के चल दे दाई, मैं आतेच हँव दाई, महू ला गोरिहा दाई। या बेटा रोहित, नहीं तो हमन घूमे चल देबो स्कॉर्पियो में, आघू म बैठ के भाग जा रे। भइगे ना लाड़, कचर कचर ओइच गोठ ला कर डारत हन। भइगे ना लाड़, कचर कचर ओइच गोठ ला कर डारत हन। संगवारी हो, एती हमन बचपन म बहुत ज्यादा घूमे फिरे हवन। ए जगह हमन खेलन, पहले हमन घूमन, करण, प्रताप, राजकुमार, अउ गोदोलो सोदोलो, एती करण, अर्जुन, अरुण, कतना झन रहे हमर गांव के, जतका लड़का मन रहन हमन, इच्चती हमन खेलन, घोंटन, I mean, मतलब, वो घेंटुल खेलन, और अतील पतील, लंबा पतील, किसने पुकारा, गांधी जी ने वाला चक्कर रहे, अउ मछली धरन, अउ इच्चती हमन सुते रहन, अउ आगे दे टुरा कहियो कुछ घूमे घूमे से। हाँ, हाँ, बात देखिए, उतारना था, बता था। तो अभी आप उतरते हुए। तो लाड़े हो टुरा तो भगवान। ता सही म हमन घूमे फिरे हवन, आप मन भी घूमे फिरे होइहा बचपन म। सब झन गर्मी के दिन म जाना तो हवा, पहले मोबाइल वोबाइल कुछ नहीं रहिस हवय। पीपर तरी पों पों बजाए। हव। त मैं कहत हवं कि आप मन सब बचपन म घूमे फिरे होइहा, मैं जानत हवं, काबर कि पहले तो मोबाइल वोबाइल कुछ नहीं रहिस यार, जहाँ तक सब ला पता है। मोबाइल तो अभी अभी ऐसे 2-3 साल होइस हे ना यार, है? हाँ, हाँ। त पहले हन इसने सबके सब एक साथ बैठे रहन, अब एक से एक बातचीत चलत रहे धरती भर के। मोदी। दे मन के फोने चवई है। संगवारी हो, उसने हमन घूमन फिरन पहले, अब बहुत मजा करन यार, बहुत मस्ती मजा करन। अब तो सब दोस्त यार मन एती ओती व्यस्त है, बहुत झन मन के तो शादी बर बिहा घलो हो गए हेवय। और उसने उसने कुछ सीन का देवा, बहुत झन बाहर पढ़े लिखे चल दे हे, बहुत झन नौकरी करत हे। और हमन त आप मन ला एक चीज अउ मैं बताना चाहत हवं कि आप मन ला कहिहा त फेंकथे कुछ लागही, लेकिन एकदम सत्य बात है ओहा। जैसे आप मन जंगल बुक देखे होइहा, त जंगल बुक म जो अकेला रथे, ओहा ई पथरा म बैठ के अपन झुंड ला बातचीत करय, अउ मोगली टुरा ह दे मेरे दे, बैठ के जम्मे जम्मे गुफा रहिस पहिली। आप मन नहीं जानत होइहा त भाग सांप हे रे। रुका, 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 रुका रे। कार, कार, वो कार, कार। का, का, का? का हे वो का? अच्छा, अच्छा, वही मोगली में जो एक ठो कार है ना, बड़े सांप, वही हे वो का देवा। नमस्का कथे ओला। कछु नहीं कराय वो हा, एक बाकी हे। ये कोन हे? बिंद्रा, बिंद्रा। हू, हू। हू, हू वाला है, हू। ओ, पता नहीं कौन है। ब्लैंक खेला। वन ब्लैंक। तो बल्लू वीडियो बना, बल्लू वीडियो बना, मोगली। हाँ। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहा कि हमर गांव के नंदी ए दारी के सूख गे हेवय। एहू नरवा सरवा म पानी रहे, पहले कुछ नहीं हे। त ए बिचारा मन खेती वेती कर रहिन हेवय, त पहले 50 बोरा पावय, अब बिचारा मन ना आधा बोरा पाए हे। 25 बोरा। चुप ना, वो भी बात है। गरीबी दिखावे ले वही बात है। त संगवारी हो, ओसने का देवा, मतलब, आधा बोरा पाए हेवय, कोई उतना, मतलब, खास, मतलब, इनकम नहीं हो पाए दारी का देवा। वो है बे। वही बात है, व्यू चुप रह, चुप। ब्लैंक। संगवारी हो, त मैं वही कहत रहे, वही बात है वीडियो, मतलब बेचारा मन के उतना ज्यादा इनकम नहीं हो पाए कहत हवा। त लेवा संगवारी हो, अब हमन, मतलब, कुछ ऐसी, मतलब, फोन आथे, व्यू आथे, व्यू आथे। व्यू आथे, व्यू। फोन आथे, फोन। ए, फोन आथे। हाँ, संगवारी हो, आप मन ला हमन के छोटे से ब्लॉग कैसे लगिस? बस हमन दोस्ती यारी में थोड़ा हंसी मजाक करत रहे हवन, असने बचपन में करन। हाँ, लाइक मैं करिहा, लाइक। हाँ, अउ ए, शेयर करिहा। सब्सक्राइब। ओ हाँ। कछु नहीं कर। शेयर करिहा भाई। हाँ। आता है। अउ आप मन पैक करिहा। कमेंट करके बताइहा, कमेंट करके बताइहा। फॉलो करिहा, फॉलो। है नहीं? लेवा चला संगवारी, मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। अगला ब्लॉग। हाँ, हमर गांव के बारे में आप मन ला बताऊंगा, मतलब हमर गांव, हाँ, एक से एक जगह है घूमे फिरे के, थोड़ा बढ़िया हेवय। आप मन कमेंट करके बताइहा, त बतइबो ना यार भाई। हाँ, गाड़ाघाट, हाँ। हाँ। अउ आप मन ला, प्रसिद्ध जगह है वहाँ पूरा। अउ आप मन ला पूरा मोगली कहानी ल बताहा मैं, हमर गांव में होए होए तेला। लेवा भाई, को ज्यादा हम कमेंट में मोहित ला बक दहा, तेकर बढ़िया। लेवा, बाय बाय, टाटा।